के बाद कैसे भैली मैट्रिक पास इंटर में जब गईली गे कि मास्टर से कहली गे सच सच बोलियो रे बोल गे छौड़ी दिल के बात कैसे भैली मैट्रिक पास इंटर में जब गईली गे कि मास्टर से कहली गे एक बेर दो बेर तीन बेर चार बेर छो बेर चुमा लेल कह रे एक बेर दो बेर तीन बेर चार बेर छो बेर चुमा लेल कह रे छो बेर चुमा लेल कह रे भेद नहीं छुपावे बतावे सच सच गे कहाँ कहाँ कल को मास्टर बात तोरा टच गे हे गे छौड़ी सच सच बोली न गे बतावा यो सच रे पहिला बेरी होइले बस हट गेले भीरी गे सच सच बोला ही यो खाए के हो गिरी गे ई देखे पुछ लेल गोगे की मास्टर केल गोगे एक बेर दो बेर तीन बेर चार बेर छो बेर चुमा लेल कह रे एक बेर दो बेर तीन बेर चार बेर छो बेर चुमा लेल कह रे छो बेर चुमा लेल कह रे हमरा बतावे पूरा राज के कहानी प्यार से पढ़ल को की केल को मन मानी सही सही बताइयोगे रे छोरा बता रलियो रे जानो है रिंकू ये है राज जी के खेला इधर उधर देखल के शुरुआत कल के खेला जाल में फसल कोगे की मास्टर केल कोगे एक बेर दो बेर तीन बेर चार बेर छो बेर चुमा लेल कह रे एक बेर दो बेर तीन बेर चार बेर छो बेर चुमा लेल कह रे